देव इसहाकनी मदत करत। जद अब्राहम घणो गलडो हुई गयो थो, तद हिनु लडको इसहाक जवान हुयो थो। करीन अब्राहमे हिना सेवकू मती एक सेवकन हिना लडकाना वास्तर बाई देखान मोकल्यो, जहाँ हिना नातेवाईक रहता था। जहाँ अब्राहमना नातेवाईक रहता था, यो देशम जावाना एक लंबा प्रवासना बाद देव यो सेवकन रिबिका आड़ी लीन आयो। यो अब्राहमना भाईनी नातनी थी। रिबिका हिना बाना घरन छोड़ीन यो सेवक केड़ इसहाकना घर जावाना वास्तर तयार हुई गई। यो ह्या पोछ्या बरोबरच इसहाके हिना केड़ यहा करी लिदो। घणाच वरस हुयाना बाद अब्राहम मरी गयो। फेरी देवे अब्राहमना लडका इसहाकन अब्राहम केड़ करेला करारना पायती आशीर्वाद दिदो। यो करारम देवे अब्राहमन एक वचन दी राख्यो थो क अब्राहमनो वंशो मोजानारो कोनी एवढो हुशेन। पण इसहाकनी बाई रिबिकान लडका बच्ची कोनी था। पण इसहाके रिबिकाना वास्तर प्रार्थना करी अन देवनी दयाती यो बजीवनी रही अन हिना पेटम जुड़वा लडका था। यो लडका पेटम रहतानीच एकमेकती लडवान लाग्या। तद रिबिकाए देवन विचार्यु क आम शे हु करत? देवे रिबिकान बोल्यु, तू बो लडकावन जलम दीस। हिवना वंशा बो अलग अलग जात बनशेन अन यो एकमेकती लडशेन। पण मोठा लडकाती हुनेवाली जातन नान्हा लडकाती हुनारी जातनी आज्ञा माननु लागशेन। जद रिबिकाना लडकानो जलम हुयो, तद हिनु पहिलु लडकु लाल अन हिनु पुरु आंग केसाल्यु थु अन हिवे हिनु नाम एसाव मेल्यु। हिना बाद हिनु नान्हु लडकु एसावनी एडीन धरीन बाहेर आयु अन हिवे हिनु नाम याकूब मेल्यु।